आहा, आहा। रे बिना बाप का बेटा सूना। Hello, hello, hello. बिन माता की छोरी। हे रे बिन भूमि जमींदारा सूना, बिन बालम के गोरी, बिना बाप का बेटा सूना, बिन माता की छोरी, बिन भूमि जमींदारा सूना, बिन बालम के गोरी, बिना बाप का बेटा सूना, बिन माता की छोरी। क्या बात है जी, बहुत बढ़िया। और सज्जनों, पहली बात में बिना बाप के बेटे के बारे में बताया कवि ने। क्या बताया जी? आ, आ, ओ, ओ, बिना बाप के, बिना बाप के बेटे नै रे, बिना बाप के बेटे नै रे, कोई आच्छी भूंड कह जा, थप्पड़ मुक्के लात मार दे, वो बैठा बैठा सह जा। थप्पड़ मुक्के लात मार दे, बैठा बैठा सह जा। जिसका मर जा बाप वो बेटा, जिसका मर जा बाप वो बेटा, चंदा की जुग बह जा। सौ सौ आवें झाले आंसू, आँख्यां के मां बह जा। सौ सौ आवें झाले आंसू, आँख्यां के मां बह जा। कर कर याद पिता नै रोए, कर कर याद पिता नै रोए। या तो काया का चिकोरी, बिन भूमि जमींदारा सूना, बिन बालम के गोरी, बिना बाप का बेटा सूना, बिन माता की छोरी। और सज्जनों, दूसरी बात में बिन माता की छोरी के बारे में बताया। क्या बताया जी? हो, आ, अरे बिन माता की, बिन माता की छोरी कर, बिन माता की छोरी कर, न बाकी रहती तन में। सारी रात नींद ना आवे, सपने आवे दिन में। सारी रात नींद ना आवे, सपने आवे दिन में। तेरी याणी उम्र में दुख हो जा रे, याणी उम्र में दुख हो जा रे, जिसकी माँ मर जा बचपन में। माता के इसी लाडली, बिन माता के इसी लाडली, जणु चंदा बिना चकोरी, बिन भूमि जमींदारा सुना, बिन बालम के गोरी, बिना बाप का बेटा सुना। और सजना, तीसरी बात में सुनने लायक बात बताई कवि ने। क्या? बिन भूमि के जमींदार के बारे में कि जिस जमींदार के पास में भूमि नहीं है जोतने के लिए और नौकरी नहीं है पैसे कमाने के लिए, उस जमींदार पे क्या बीतती है जी। क्या बताया कवि ने? अरे बिन भूमि के, बिन भूमि के जमींदार की, बिन भूमि के जमींदार की न चलती किते मरोड़ नहीं। बादल बरसे घूर घूर के, जल रोकण न ठोड़ नहीं। बादल बरसे घूर घूर के, जल रोकण न ठोड़ नहीं। महफिल बैठी छह भाइयां की, महफिल बैठी छह भाइयां की, कोई सीधा साधा जोड़ नहीं। कह दे ऊठ बीच तै, ऊठ बीच तै चल्या जा तू, हमने तेरी ओड़ नहीं। ऊठ बीच तै चल्या जा तू, हमने तेरी ओड़ नहीं। तेरी बिन भूमि के जमींदार की, बिन भूमि के जमींदार की, कति रे माटी हो री। बिन भूमि जमींदार सुना, बिन बालम के गोरी, बिना बाप का बेटा सुना, बिन माता की छोरी। और सज्जनों, आखिरी बात में कवि ने बताया बिन बालम की गोरी के बारे में, और कुछ जिक्र उस कवि ने अपने बारे में भी किया। पहले कुछ समाज ऐसे थे जिनमें गाने और बजाने को बुरा माना जाता था। वो जाट समाज से था जाट मेहर सिंह, जाट समाज से था जाट मेहर सिंह, जो लुक लुक करके, छिप छिप करके उसने कुछ बोल बनाए, और वो बोल बनाए कि आज उनका नाम हो गया कि जाट मेहर सिंह कोई है। और क्या बताया जी? हे रे बिन बालम की, बिन बालम की गोरी कर, बिन बालम की गोरी कर, कति फीका वाणा हो सै। आछी भूंडी कोए कह जा, पाप कमाणा हो सै। आछी भूंडी कोए कह जा, पाप कमाणा हो सै। फिर साज बाज बिन जाट मेहर सिंह। क्या? साज बाज बिन जाट मेहर सिंह, न्यू के गाणा हो सै। तन्नै जन्म जाट के, जन्म जाट के ले लिया इब, न्यू शर्माणा हो सै। की छोरी, बिन भूमि जमींदारा सुना, बिन बालम की गोरी। बिना बाप का बेटा सुना।